लाड़कानो ब्यूरो चीफ अब्दुल वहीद अबड़ो लाड़कानो वफाकी हुकूमत तरफा पेश कियल मौजूदा बजट के मुल्की तारीख़ जी बदतरीन अवाम दुश्मन बजट तस्वुर कंदे मुकम्मल तरह से रद्द कयूं था। मोहब्बत अली खोड़ो नालायक हुकूमत मुल्क के वर्ल्ड बैंक IMF वट गिरवी रखी छड़ियो आहे। मौजूदा बजट IMF जी तैयार कियल बजट आहे। वज़ीर खजाना जी हैसियत सिर्फ पढ़ी ॿुधाईंदड़ खां अलावा कुछ भी नाहे। जयो आहे नालायक हुकूमत जूं समूरियूं पॉलिसियूं मुल्क अवाम लाइ हानिकार आहिनि। मौजूदा सिलेक्टेड हुकूमत हक हुक्मरानी जो इखलाकी जवाज़ विञाए रिजेक्टेड थी चुकी आहे। ताज़ो पेश कियल ज़ालमाना बजट जे परज़ोर मुज़म्मत कयूं था। मोहब्बत अली खोड़ो बुख ऐं बदहाली बेरोज़गारी तोड़े महांगाई जे अज़ाब हेठि आयल गरीब अवाम जे मथां मौजूदा बदतरीन बजट जी सूरत में एटम बम किरायो वियो आहे। मौजूदा हुकूमत अवामी हुकूमत न बल्कि एक नाअहलन जो टोलो आहे जंहिंखे मुल्क जे मथां मज़मूम मकासद जे हुसूल सां मुसलत कयो वियो आहे। मोहब्बत खोड़ो नालायक ऐं नाजायज़ हुकूमत वटि सिर्फ़ बयानबाज़ी खां अलावा मुल्की कारोबार हलाइण जी का बि सलाहियत नाहे। JUI ज़िले लाड़काने जे जनरल सेक्रेटरी मोहब्बत अली खोड़ो जो सिंध एक्सप्रेस न्यूज़ तरफ़ां बजट सर्वे दौरान रद्द अमल।